राम राम दोस्तों, एक बढ़िया सलाह लूं, कई भी काम करणो तो बढ़िया धूमधाम हूँ करणो। अतरो धूमधाम हूँ करणो, अतरो धूमधाम हूँ करणो, चाहे 2 बीघा जमीन ही कानी बेचनी पड़े, बाप दादा री जगह बेचनी परो करणो। पछे भले 2-3 साल तक मरसों रोटियां खाणी, पण धूमधाम हूँ दिखावो पूरो करणो है। टेंट वणी हिसाब हूँ 1 लाख 2 लाख रा टेंट लगाणा है, वणी हिसाब हूँ मिठाइयाँ बणाणी है। पछे 2-3 साल तक आपणे मरसों रोटियां खाई टेम काढणो, पण काम तो वणी हिसाब हूँ करणो है। समाज में नाम वेणो चावे। पछे भली मांगता वाळा घरे रोज आओ न उगाई करो, सो कई अतरो टेंशन नी लेणो, पण काम वणी हिसाब हूँ धूमधाम हूँ वेणो चावे। हमजी गया मारी बात? मांडो भी वे तो वणी हिसाब हूँ ज करणो है, मांडो के आखो दन थोड़ी वे। जगह वेसी नी करणो, पण करणो। पछे भली दानकी करी करी न करी करी न उतारो, बारने जाओ, कटे भी जाओ, रीपा परा, पण वणी हिसाब हूँ ज करणो चावे। अच्छी सलाह देगा मिनख, ध्यान राखजो। खर्चो आपणा हिसाब हूँ ज करणो है, जितरी गोदड़ी लांबी वे, वतरा ही पग लांबा करणा है। टाट वीजा माथा में रूंगसा नी रे बस, ये मारी नी है, देख लो।